जय सतनाम, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे एक बार फिर से हमर नया ब्लॉग में। अउ हमन आए हन संगवारी हो, का कहते, गिरौदपुरी आए हन और यहाँ पे आश्रम में रुके हमन। यहाँ पे मतलब जेमन ह आथे यहीं रात रुके बर, यहाँ पे धर्मशाला है, वहीं पे रुके हमन। और देख सकते हो यहाँ पे सब चीज़ के व्यवस्था है, खाना पीना से लेकर रहना, सब चीज़ के व्यवस्था है। ऊपर में है, ऊपर वाला एरिया में ना हमन हा सोए के व्यवस्था है और नीचे वाला खंड में ना रांधत वांधत हेवे। और यहाँ पे मोनिका मन ये जगह में बैठी हेवे। ये मोर बाबू को दूध पिलात हे। ये बाबा जी बैठथे, ठीक है, बाबा जी है ना बैठथे और यहाँ के साफ सफाई सब चीज़ के ध्यान रखथे और साथ में यही संभालथे, इसे लगत मोला, ठीक है। और ये यहाँ ना रांधत वांधत हे, जेला आप मन ला दिखा। ये देख, तबाही। का चीज है? नंबर मिर्चा है। काबर तलवा है? खाए बर? खाए बर या? मस्त देखत रहो, कैसे लगही तेला भी। मामी? अब एक कोती टमाटर चुनत हे। हमर दादा, हाँ। दीदी, यहाँ कैसे लगत हे? कैसे लगत हे? अच्छा लगत हे। बाबा जी के दर्शन कब करे ल जाबो? कल सवेरे नहा, स्नान करे के बाद। स्नान कंचा इंचे हवे ना स्नान घर? हाँ, ना हे, वहाँ जोंक नदी में भी कर सकते जाके। अपन इच्छा अनुसार। हाँ। जा ना घर को। चल, किसी आई जमा। जोरों से भूख लागत हे। नहीं? भैया नहीं। कब के बने हे यहाँ धर्मशाला? ये, हाँ, 2019 में। 2019 में? हाँ, 10 दिसंबर 2019 को उद्घाटन हुआ। त एकर फीस कतना लेथो? के झन के फीस लेथो? यहाँ रेट 600 रुपये हॉल में रख देता है और रूम में रख देता है 500। 500 है ना? एक एक झन के? हॉल में रख देता है 600 रुपये पर आदमी के। हाँ। और रूम में रख देता है दो आदमी के 500 रुपये। 500 रुपये, ठीक है, ठीक है। आथे तो नहीं आया वो? आथे? आदमी आथे। आथे, आथे रहथे। अभी तो रात है, तेकर वजह से। ये दे, बाबा जी के साक्षात प्रतिमा रखे गए हेवे, ठीक है। यहाँ पे कलश वलश जलथे, ठीक। कृपा बनाए रखो। अब एती मोर बब्बू खेलत हे। अउ टाइम होवत हेवे, देख सकथो संगवारी हो, एहा 10:30 होवत हवे। संगवारी हो, ये फ्रिज है, देख सकथो, एमे टमाटर वगैरह वगैरह रख सकथो। और यहाँ पे अपना, यहाँ फुल से ही अमूल के दूध है, सब झन आथे, ठीक है, हमर चाय बनाथे, देख ला। हमर नंबर तो नहीं बनाइस हे। देखो, ये दे मस्त सुविधा है संगवारी हो, धर्मशाला में आपो मन भी आ सकथो, ठीक है। अब ये देखो, अपन मौसी ला पाटत हवे यहाँ। का सब्जी बनात हस माँ? का सब्जी बना? बरी आलू। बरी आलू। मतलब, ये सब सामान मन ला घर से लाने हो ना माँ? हाँ, घर से लाने। घर से लाहन और यही बनात हन। देखो, ये दे। कामचोर, देखो, हमर बहुरानी। ओला तलत काबर हस ना? खाए बर तलत हस? ये सोयाबीन के बड़ी है और इधर टमाटर कटत है, ठीक है। और एती मोनी हो, मैं है ना, मोर बाबू सोआत हो, ओकर बाद ना खाना वाना वगैरह वगैरह जो भी होए, वो लोग खाबो, ओकर बाद आराम करबो, फिर आप मन ला सीधा सुबह मिलबो। सुबह एकर बेटा बहुत परेशान करत संगवारी हो। देखो, आ जा बेटा, आ जा। ठीक है संगवारी हो, मिलबो आप मन ला कल सुबह।